त हेलो संगवारी हो, ए हरे हमर भैरा, जेहा हमेशा बनत काम ल बिगाड़ देथे। अउ एला तो आप मन जानते होइहा, काबर कि हमर छोटे मोटे शो में दिखतेच रहिथे। एला लोग मन अक्सर बेरोजगार सुमित कहिथे, लेकिन ए कहानी कुछ अलग हे, बिचारा के शादी नहीं हो पाए। अउ एला तो आप मन जरूर जानत होइहा, काबर कि ये दिखे में हीरो हे, लेकिन एकर दिमाग हबगा जीरो हे। ले यार भाई, मैं भात खा के आत हँव, मोर भात खा के आत ले तैं आमा ल देखबे। ले तैं जा तो मैं हवा। तो मैं जात हँव यार। हाँ, ले जल्दी खा के आबे। हाँ, हाँ। जल्दी खा रे। हेलो। हेलो सुमित। हाँ, बता यार मुकेश। जल्दी आमा मेर पहुँच। हाँ, आत हँव। रील बनानी थी, ये मैं। ए, काकर फोन आथे? हेलो। हेलो साहिल। हाँ मुकेश। जल्दी आमा मेर पहुँच। हाँ ले आत हँव। हाँ, हेलो मुकेश। हेलो श्री। हाँ। जल्दी आमा मेर पहुँच। हाँ ले आत हँव, आत हँव। ए कोयल गट्टू। काय भैया? ए धर कोयल लॉलीपॉप। धर ना बे। भैया मोला दीसे। अरे दे गट्टू साला अल्लर हे, मारता हे। अरे मार कोयल, चुंदी धर, चुंदी, चुंदी। कोकम, कोकम ओड़ा। हाँ, कोकम चाप दे, चाप दे, चाप दे। कैसे हो, काय करत हो? आहो, लइका मन ला खेलात तो हे दो। ले, खिलवात हे, लड़वात हे। दे, लॉलीपॉप लाओ, काय खात हे? ए, मोर लॉलीपॉप लाना हो। अरे, ना हो, लइका हे, खा डारत नहीं कछु। तब बोल हो, 1 रुपया खाथे। चला भाई, ए, का रुका का, कहाँ जात हा? आमा खात जात हन। चला हो। ए, रुक, रुक, महू जहाँ। तोला मुकेश फोन लगा रहिस हे? हाँ। महू लगा रहिस, चला। चला तो। छोड़ देना हे हो। हमन तो आमा खाए जात हन, नहीं हो? हाँ। एकर मतलब मुकेश तुमन ला फोन लगा रहे? हाँ। हाँ, त महू ल फोन लगा रहे। चला त। चला त। चला। देख के रेंगना नहीं हे, डहार डहार मरेंगा तो। डबो डटा रे। नहीं रे भाई रे। ठीक कहा बे। लड़ाई झगड़ा टारा, यहू ले आमा खा। चला, चला, चला। आमा खा चा। भूल तो नहीं गए हमें? भैरा कब ले आही? एकरे वजह से हमेशा मार खाथन हमन। चलना कछु नहीं हो, वही हे, ज्यादा कोई हाथ नहीं। ओती छोड़, का पलाश तेला बता। सुना, सुना, मोटू चट्ठा खा गे। ओकरा आट ला निपटा लो अचार के पुरता। वो सब ला छोड़ा, मोटू सेठ के आमा पूरा साफ हो जाना चाहिए। सैनिकों, हमला। हरियर पाखी पखुरिया। मोटू सेठ आथे, जल्दी भागा बे। Run. अबे भैरा ल लेगन, फेर मोटू सेठ मोला मार डारही। अरे, वो भैरा ल कोई नहीं बता रहा का बे? अरे, कहते ना बोला। अरे, वो मार खवा दिही रे एको दिन। ए मोटू सेठ आ गे। बे मुकेश, एती देख, एती आमा ल बीनबे। कइसे गा बुधारू, काय काय काम बूता करत हस गा? काय करबे यार गिरधारी, देखत तो हस मोर बूता गझाए तेला। कभू तो सुरता डारते, दिन रात बूता कमातेच रथस। काय करबे यार, घर के बूता ल नइ करबे त काकर बूता ल करबे? ले ना, बइठ, बइठ, कभू काल के आगे तो चल। हाँ, हाँ। कहाँ हे तोर दाऊ ह, दिखात नइ हे? का बताबे ओकर सुख ल यार। राजा महाराजा नइ सकय ओला, अभी सुतत होही। काय गा बिहनिया बिहनिया कांव कांव करत रथस? ये तो देखे, शैतान के नाम ले अउ शैतान हाजिर। ले तो तैं तोर काम ला कर गा चुपचाप। देखे, उल्टा कबे पुल्टा हे वो। हाँ हो गा, आजकल के लइका मन ओसनेच हे। अउ सुनती म सुने हंव तोर सास नइ सकत रहिस बने। दादा। ये तो ओकरेच बर दाऊ ल भेजिहंव कहत रहेंव गा, देखे बर। अरे दाऊ, तोर मम्मा दाई नइ सकत का, देख के आ जाबे तो। ले ना हव, चल दहां। Incoming voice. Hello, हाँ हो करन। हाँ, बताओ सुमित। हाँ, मोर बाबू ह आज ना नानी गाँव जाब कहत हे। कोन गाँव जाबो? मटिया मड़वा। त इही बहाना मैं बाबू करा ठग के मांग लेथंव 500, अउ तुम्हर गाड़ी में तेलो भरवा दहां, अउ पियत खात आबो। हाँ, लेवा, मैं गाड़ी लेके आत हूँ। हाँ, लेवा, मैं रखत हंव त। हाँ, लेवा त, लेवा, मैं तैयार होके आत हूँ, हाँ। ई में मालिन बैठ के जगह है। एक बार तक घुमा दो। एक नंबर जगह में लाए हो ऐसे तू, हाँ? का बताओ, इसना जगह देख के मोर दिल खुश हो जाथे, एक नंबर। अरे जगह कमी, इतना जगह हमर घर पूछना, डेली का आदत तब तो। हाँ, हाँ। अरे हमर पीने खाने वाला आदमी आ रहा था, खूबसूरत जगह जानबो नहीं यार। काय करिया हो, तू जानते छ, घर के मन मोर शादी कर ले, शादी कर ले। ओ मन के बात ल छोड़ा ना, अब ओ मन तो सुनाबे करही, बाढ़ गे हे त। चला देती ल बनाओ, ओ बात ल हटाओ। ठीक कहत हो, ओ मन के टेंशन ल हटावा, पिए खाए के बेर। का करिहा, मैं तो एक दिन नइ सकंव, मैं पानी मिला दिगा, थोड़ा फीका पड़थे त मजा आथे। ओ डॉली चाय। चला हो सुमित, cheers। अभी मजा आएगा ना भिड़ू। एक नंबर भाई, मोर दिल खुश, खुश हो गए बहुत दिन बाद, लेकिन मजा आ गया। अब तू इच्छा बतावा हो करन, आदमी ह बिहा करथे, प्रेम व्यवहार से करथे। वो तो बातें हो। अपन मन पसंद करथे। हाँ। मोर घर के मन हो, हाँ। बिहा कर ले, बिहा कर, रात दिन हो, दिमाग खराब कर देथे। मोरो स्कूल के प्यार रहिस हो। 8 साल के रिलेशन। 8 साल के? भारी मया करत रहे हो। आज तक कोई ला सच्चा प्यार नहीं मिलिस, न मिलय। जाना हो करन, उसने महू नहीं मिलिस। मैं ओला अतना प्यार करत रहेंव, जाना हो करन। हाँ। ओकर लिए घड़ी, चप्पल, सैंडल, जूता, पर्स, का का नहीं ले हो करन। अउ बदला में का मिले जानथा हो करन? हाँ। खोरवा सन भाग हो, खोरवा सन। अउ देखिए तो पोलियो शिकार हो साला पूरा। आज वो मोर संग रहिस ना, का नहीं, का नहीं करते हो। ए, काका फोन आथे। देखा, देखा, काका रे का। ए, बाबू के फोन हे, बाबू के। भाई के चला, घर चला। लेवा चला तो। चला। हमर बाबू खोजत हो। तू पहले उठा। कइसे गा गौटिया, काय काय करत हस आजकल? ए, आ यार, गिरधारी, बैठ, बैठ। त, अउ का का बूता चलत हे यार गिरधारी? काय करबे गा, जेती देख तेती बिहा के नेवता हे। काले दू ठा गाँव ले आए हन, फेर साले ल दू ठा काय आगे। काय करबे यार, महू एसो मोरो टूरा के बिहा कर देंव का सोचत हंव, त छुछिंदहा हो जाते महू। हाँ, ठीक कहत हस गा, सुमित भैया के बिहा ल कर दे, हमन जल्दी नाचे पाबो। काय तुमन बिहनिया बिहनिया गुड़ी जुरे हे का? कइसे शिव? तोरे बिहा के तो बात चलत हे गा, कब लेगबे बरात? ए, ओही मन के गोठ ल त धरथस या? अभी नइ करंव मैं 4 साल बिहा। ए तो देखे, ए असनेच करथे, तोर नजर म देख तो कुछ लड़की होही त, एकरो ले सुकिंदारी दहा। हाँ यार, मोर संगवारी के एक ठन लड़की हे, कहिबे त फिर बात कर दहूँ। हे, ठीक तो कहत हस, इसने में दोस्तारी रिश्तेदारी में घलो बदल जाही। हाँ, ठीक कहत हस यार। ए, काल करे सो आज कर, आज मतलब अभी, अभी करत हूँ, रुक। हेलो, कइसे यार सलमान? सुने हँव तोर लड़की के शादी करहाँ कहत हस, त मोर नजर में एक लड़का हे, कहिबे त बात कर दहूँ। कॉलेज? हव, ले ठीक हे ना, त बन जही। हव, हव, हव। ये दे देख, बात ह बन गे, लेकिन ओमन ना कॉलेज देखे आबो कहत हे। ये तो ठीक तो हे, लेकिन कछु नहीं, आन दे। ए, लेकिन न कल मोर सारी के शादी यार, नहीं जाहाँ तभो नहीं बने, अउ तुमन निपटा लहा। ए, ले ना त मैं देख लहाँ का नहीं लागे, देखे तो आथे ना खाली। हाँ, हाँ, ले ना त बन जाही, ले त फिर हमन जात हन। हाँ। चल रे शिव। बैठा, बैठा। लेवा, लेवा, नाश्ता पानी करा, बड़ घाम में ठंडा उंडा पिया। हाँ गा, अउ बड़े घाम हे। ले चल। ए, पहुना मन। हाँ, हाँ, आ बैठ जाओ, आ बैठ। हाँ, हाँ। ये हरे काय गा दाऊ? ना, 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 ये हमर दाऊ के संगवारी। लेवा गा, ज्यादा बेर झन करा, दाऊ ल बलावा। हाँ, ठीक कह, बला, बला। हाँ, हाँ, हाँ। दाऊ रे। लड़का बढ़िया, सुंदर मांदर, सिधवा साधा दिखत हे। हाँ, बढ़िया तो सीधा लागत। हाँ, त नशा पानी दाऊ? नहीं गा, अब गा सिधवा मोर बेटा ह। सादा हे, सादा। लेकिन एह त करिया हे गा। हे, करिया हे त का होगे? चरित्र ह गोरिया हे। ये सब तो ठीक हे गा, जमीन जायदाद कतना हे? जमीन जायदाद, जमीन जायदाद 3 एकड़ जमीन हे, एकलौता मोर टूरा हे। ए भैरा ल कोन बुलाय? ले ना, मैं ओला देखत हों, तैं टेंशन झिन ले। ए, कुछु गड़बड़ कर देथे गा? नहीं करे, नहीं करे। हाँ, हाँ, आ भैरा, बैठ, बैठ, बैठ। खई, ले ना त गा, ओमा का हे? ए, कोन ए गा? ए ह मोर भाई के जहुरिया हे गा, लेकिन भैरा हे बेचारा। अच्छा, अच्छा। ये सब तो ठीक हे, लेकिन दाऊ ह काय करथे? दाऊ ह? दाऊ ह? ओ काय करही, ओ तो मोर संग छेरी चराय जाथे। मार के रे भैरा। देखे, मैं जानत रहें कि मुंह में लगाम नहीं रहते हो। अरे ओ भैरा, तुमन जाने नहीं गा। ये छोड़का हमर टोले देबे। कइसे बिहनिया बिहनिया ले उदास बइठे हस गा? काय करबे रे, ले दे के एक झन खपे ले तिहू बिचक गे त। तोर तो वही चाबी बिहा बिहा नइ करा कहाथस, त जबरदस्ती करत। देख रे दाऊ, तोर सब जहुरिया मन के बिहा होगे, महूं तोर बिहा कर डारतेंव, महूं छुछिंदहा हो जातेंव। तोर तो वही बूता हे गा। शादी, शादी। ए, कइसे हो एठन? भाई। तू कइसे मुंह कान ला उधार बइठे हो? काय कहा हो, हमरो बाबू कर्राथे, बिहा कर डार, बिहा कर डार। काल के आके तिहू ल भैरा साला बिगाड़ दिस। भैरा कहाँ ला आगे तब बिगाड़ दिस, देख। तब वही तो, वही बिगाड़ दिस। काय काय करत ह गा? काय करबे यार, बिहा के बारे में बातचीत चलत हे। तू टेंशन काबर लेथा हो? सबके बिहा होथे, तुहरो बिहा हो जाही, सबर रखे रहा। एक काम करत हंव, दोनों कोई ला चोदू बना देत हंव, दोनों कोई के पइसा ला लूट लेत हंव। हाँ, हेलो सतीश, तैं तैयार रही, बकरा मिल गे। ले तो मैं बकरा मन ला लेके आत हंव, तैं तैयार रहिबे। ले, ले, रखत हंव। तू तो जानत हो, मोर सब जहुरिया के शादी हो गे हे। तुहरो छोड़ी, धीर म तो खीर हे। नहीं होते हो। हाँ हो, तुहर शादी नहीं होते ना? हाँ, हाँ। हाँ हो, मोर पास एक आइडिया हे, मैं एक झिन बइगा ला जानथंव। वो बइगा ह बता दिही कति लड़की संग शादी होही तेला। वो लड़की ह कति गाँव के, तिहू ल बता दिही। उसने रहिथे बइगा मन हो। जाबो काय हो? हाँ हो, वो बइगा ल मैं जानथंव, जाहा त चला लेग जाहा। चला तुहर गाड़ी निकाला जाबो। लेवा, अब तुहर दोस्ती के खातिर मैं निकाल दंव। ओदी मन ला जाथे, ओदी मन ला। ई वाला? हाँ, ई मन ला जाथे। मैं कहत रहा गाड़ी कुछ होगे का कहत रहा? चला तो, चला। हाँ, ई मन ला जाथे कहा। ये भैरा कहाँ के को है सर? लागथे ती वो इशारा करिस ती चल दिस लागत हे। चला, चल दिस होही। चला, हमन का। ई मन जाथे हो शिव? हाँ, चार कदम रेंगहा तहाँ ले दिख जही। लेकिन रास्ता थोड़ा अजीब सी लागत हे। नहीं, का छोड़, चला, छोड़। ये निपोर के मन कहाँ चल दिस रे? लागत हे ती गे हे, जात हँव महूँ हा। देख तो कुछ बकरा वकरा नहीं आते रे। वाह दे आत हे बॉस। ए जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे संवरिया ला, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे बाबा। सदा सुहागन रहो, सदा खुश रहो। बाबा, एकर बहुत बड़े समस्या हे। सब पता हे बच्चा। जय हो बाबा, जय। जय हो बाबा, जय। तोर घर के मन तोला रोज ताना मारथे बच्चा। हाँ बाबा, सब ला जान। तोला चिंता करे के कोई जरूरत नहीं बालक, मोर शरण में आए हस, तोर सब समस्या हल हो जाही बालक। ठीक है बाबा, सब जानथे। मोर समस्या के हल कर दे बाबा। हाँ बाबा, समस्या के हल कर दे, बनी चाहिए बाबा। ठीक है, तोर समस्या के समाधान हो जाही। लमा तोर हाथ ला, तोर हाथ में सब सही है, बस डौकी कमी है। बड़ा विचित्र आदमी है यार। ठीक कहत हस यार, आदमी ला तो धन दौलत के कमी रहिथे, ते पहला मर्द हे, तोला डौकी के कमी है। टेंशन झन ले, मोर रहत ला तोर सब समस्या के हल कर दे। देवा बाबा, बता देवा मोर डौकी कोन गाँव में है तेला। बताथे बेटा, तोरो किस्मत में हवय डौकी। देखे, मोरो किस्मत में हवय डौकी। काल्हे पारा जाबे, तोर नाक के सीधा सीधा जाबे, अंधेरी हाथ मुड़बे, तेकर तीसरा घर में है बेटा, तोर घर वाली। लेकिन तोर एक ठो समस्या है बेटा, तोर किस्मत में एक ठो डौकी हवय बेटा, लेकिन वो सेकेंड हैंड है। तो क्या जावत हूँ सेकेंड हैंड। चुपा, चुपा। बाबा। त बाबा, एकर कोई दूसरा उपाय नहीं है? हवय ना बेटा, तैं मोर रहत ले टेंशन काबर लेत हस? बता दे बाबा, बता दे। बता दो बाबा, बता दो। त ठीक है बेटा, लेकिन तोला 8821 रुपया चघाए लगही मोर शरण में। हाँ बाबा, मैं दे बर तैयार। तैं कतका धरे हस? मैं एको रुपया नहीं धरे हों। काय हा? मैं 4-5 हजार कस धरे हों। देवा ना। ए दे बाबा, ए दे। रख दे बेटा मोर शरण में। ठीक है बेटा, मैं तोला एक ठन मंत्र देत हूँ। ए मंत्र ला तुमन तीनों कोई ला बिना रुके 21 बार जाप करना है। ए मंत्र ला बिना रुके 21 बार जाप कर देबे, तोर काम सफल हो जाही बेटा। ध्यान से सुन, तोर मंत्र है, ओम फट स्वाहा, डौकी जल्दी आहा। त याद रखिया, तीनों झन के आँखी बंद रहना चाहिए, फिर इहू डौकी भाग जाही। तो गुरु, हो जा शुरू। ओम फट स्वाहा, डौकी जल्दी आहा। ए, ई बिचारा उधर देखा रे, खाए नहीं होही बपरा हा। बे, ओकर पैसा तैं काबर हेरत हस? ई छत ऐसे हेर ले कहिके कहत हे, त हेरत हँव। तैं नहीं सुधरत रे। ओम फट स्वाहा, डौकी जल्दी आ। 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 एक, दो, तीन। सब अपन अपन मेकअप ल फेंक दो, चिंता रही गड़बड़ हो जाही। लागथे चूना लगा दिस हो। लागत हे ढोंगी रही सारा मन। चला अब कैसे करिया, लाग गे ते भाई, लाग गे चूना। लागत हो शिव टूरा होई मन के संग म रही। मोला पहले दौड़ जात रहिस हो। बे, अंधरा अस का, तोर आँखी नहीं दिखे रे? नंगरा? अपन खुदे नंगरा सही दिखत हे, मोला नंगरा कहा। मोला नंगरा कहे, तैं नंगरा। तुमन माई पीला नंगरा। हमन ला नंगरा कहे रे। अंधरा? तैं अंधरा। तैं अंधरा। तैं नंगरा। तैं नंगरा। तैं नंगरा। अबे, तोर ज्यादा नहीं हो जाते? धरा तो रेला। ए, देखा तो, देखा हो। का हो तो में? चिन्हे चिन्हे लागत हो। लागत हो में दंगल होथे। कोन कोन उक्कत तो है? ए, तो भैरा का? हाँ, वो तो भैरा है, भैरा है। करन मन आथे, बेइज्जती हो जाही रे। धर भैरा, धर, वो दू फांसी दा, पैसा उठा। मार। चला पैसा छोड़ा रे, अपन जान बचा ले, भागा। अब आ ना बे, मोर गैंग आगे त भागत हस। देख रे दाऊ, तोर सब जहुंरिया मन के बिहा हो गे। महूं तोर बिहा कर दारतेंव त महूं छुछिंदहा हो जातेंव। तरिया चिल्लात हे का, खोजबे झन। ए संग के हे, आ जाबे रे। हाँ, हाँ। कैसे का सुमित कहाँ हे? वही तो तरिया में गिस तो रे, जा भेंट डार दे। हाँ, ले चल, ठीक हे, मैं जात हूँ। ए जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे संवरिया ला, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे संवरिया। हे महादेव, सबके तैं डौकी बनाए हस, मैं तोर का बिगाड़े हंव, जो मोर डौकी बनाए बर भुला गे हस का? अच्छा बेटा, त तोला शादी के टेंशन हे? रुक, तोर मजा ल बतात हंव। मोर सब संगी हो गे बिहा, मैं अकेला बाचे हंव। अरे, तैं टेंशन काबर लेथस रे बुद्धू? मोर रहत ला। ए, महादेव तैं? हाँ, मैं बोलत हंव। तोर लिए मैं लड़की बना के भेजिहंव। ओतको म सुंदर, सुशील, संस्कारी लड़की भेजिहंव तोर लिए। गौकी महादेव? हाँ बेटा, सुंदर, सुशील, संस्कारी, और वो भी सेकंड हैंड। चल बे, आखिर में तहूं गद्दार दोस्त निकल गे ना। ए दे, अतकी अतकी बात बता नाराज हो जाए। एती आ, तोर लिए खुशखबरी हे। चल रे मोर संस्कारी, जल्दी आ। तोर लिए खुशी के बात हे पगला। का खुशखबरी, बता ना यार। बड़ रिसर्च के बाद तोर लिए मैं एक ठो बैगा के जुगाड़ करे हंव। उहा पूरा अतका धूर में फेमस बैगा हे। तक तहूं उसने ठग झन देबे बे। मोर पर भरोसा हे धन्नी। भरोसा तो हवय। चल, मोर गाड़ी वो दे, तोर दून जाबो। चल, चल। चल, अभी जाबो। ए जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे संवरिया ला, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे संवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे लहरिया ला, जंगल जंगल झाड़ी झाड़ी। जा बालक, तू उनके काम सफल हो जाए। जय हो बाबा, जय हो। जय हो बाबा, जय हो। जय हो बाबा, जय हो। बैठा बालक, बैठा। हाँ बाबा। बाबा। बस बच्चा बस, मैं सब जानत हंव। तोर से बड़े समस्या एकर हे। मोर कैसे म समस्या हे बाबा? तैं एती आ। तुमन मटिया मड़वा गाँव गे रहा, त दूनों झन मिल के दारू पिए हा। हाँ बाबा, पिए रहे। तुमन तो दारू ला मनोरंजन के लिए पिए हा, लेकिन ओमे टोनहीन टोटका करे रहिसे, तेला ए खूंदे हे। वो आत्मा ह एला रोज सतात हे। हाँ बाबा, मोला रोज सपना देथे वो। का पइसा कौड़ी के बक्सा हवे ते रोज सपना देथे। वो कोई मामूली बक्सा नो हे बच्चा, ओला सात झन टोनहीन मिल के दू झन आत्मा ला ओमा कैद करके रखे हे। ए ह तोला रोज सपना देथे। टोनहीन ह जे आत्मा ला कैद करे हे, वो दूनों आत्मा मिल के वो पइसा लान लान के ओमा करे हे। तब जाके वो पइसा ह अंडा बने हे। ए ह तोला रोज सतात हे। त बाबा, ओकर कुछ उपाय नहीं का बाबा? ओकर सिर्फ एक उपाय हे, तुमन जे जगह दारू पिए हा, ओही जगह दिन अतवार के कड़ाकड़ मंझनिया 1 बजे ठीक तुमन दूनों कोई ओकरा जाहा। जे जगह तैं दारू पिए हस, ठीक तोर पीठ के पीछे हंडा गड़े हे। तुमन ला दूनों कोई ला जाके वो हंडा ला निकाले ल पड़ही। लेकिन याद रखबे, वो हंडा ला सिर्फ और सिर्फ तोर हाथ म निकालबे, तहाँ वो आत्माओं मन भी आजाद हो जाही अउ वो पइसा ह तोर हो जाही। एक बात अउ, तुमन ए हंडा के लिए नहीं आए रहा, तुमन एकर शादी के लिए आए रहा, लेकिन एकर शादी ए साल नहीं होय, अगले साल होही बेटा, कुंवारी कन्या से। लेकिन एक बात अउ, ये बात ला तोला बताना नहीं चाहत रहे, लेकिन तोर समस्या देख के बताए, जब तक तैं आत्मा ला आजाद नहीं करबे, तब तक तोला सताही। जा बच्चा, मोर आशीर्वाद तोर साथ हे। जय हो बाबा, बाबा जय हो। जा बेटा, वो आत्मा ला आजाद कर दे अउ पइसा के मालिक बन जा। जा बेटा, तोरो शादी हो जाही। जय हो बाबा, जय हो। जय हो बाबा, जय हो बाबा, जय हो। इस जगह रोका, इस जगह रोक देवा। लेवा तो अब तू घर जात है। हाँ, लेवा। हाँ भाई श्याम, ओई। सुना ना। काय? भैया कहे हे, पइसा नहीं करते, सित्तो होही हो। अब सुने मा तो सुने त सित्तो तो रखे हो। कहाँ जाबो पता चलही का दे। हाँ, जाबो कल का। हाँ, तो लेवा मैं तुला 10 बजे फोन लगा, हाँ? तू नहा के रेडी रह। हाँ, फोन लगा। 1 बजे तक पहुँची जाबो। हाँ, फोन लगा। यस, पइसा के मालिक तुमन नहीं बना बेटा, हमन बनबो। जा बॉस ला बता। वो बंदूक मंगा रहे थे, एक धनी रे। बॉस, बॉस, तोर बर एक ठो खुशखबरी हे। एहे, का खुशखबरी रे? जल्दी सुना। बॉस, बॉस, मैं एक ठो बात जानत हँव। मैं दू झन लड़का जानत हँव। उमन कति जग पइसा लुका हे, ओकरे बारे में बात करत रहिस उमन। उमन कल सुबह जाबो कहत रहिस, 10 बजिया पइसा निकाले। सीसी, लगा एला। ए ह हमेशा गलत काम करथे। ए ह वो लड़का लेके आए रहितिस, त एला मैं इनाम में बंदूक ला देतेंव। लेकिन काय करबे, तभो ले एला देब लागही। दे एकर बंदूक ला। अउ सीसी, एदा तहूँ एकर साथ में जाबे। कल सुबह मोला वो लड़का चाहिए। हाँ बॉस, अभी लेके आत हँव तुरंत। कहाँ हो सुमित? हाँ, चला आवा, मैं आ गे तो। हाँ, मैं तैयार हो गे हँव। हाँ, आवा। ए, तो आ गे हो। ए, ठीक को समय में आए हो। ए, टाइम में आ जात हमारा। हाँ, बोतल। सीसी, इनके चश्मा नहीं फबा, धा लिया जा। बोतल, चल। बॉस, अब चल मोर इनाम दे। तोर इनाम, तोर इनाम अभी नहीं मिला है। तोला ओतका बेर इनाम मिले, वो भी 50-50। बॉस, वो सब ला छोड़ा, पहले पूछा पैसा कति मेर हे। बे, जल्दी बता पैसा कहाँ हे तेला। पैसा? का के पैसा? बे, ये वाला बता कहाँ पैसा हे तेला। बॉस, लागथे मन अइसने नहीं बताए। सीधी उंगली से घी नी निकला, त उंगली ल मुरकेट के टेढ़ा करे बर लागथे। अइसने नंबर 2 के तरीका आजमाए बर लागथे। बताबे धनी रे। मैं थोड़ी जानत, सीधे जानत। बताबे। मैं बतावा नहीं भैया, मैं लेके जाता। चल लेके जा। इही रास्ता हरे रे। हाँ। चल, चल, ओइच में मुड़। इही रुख हरे रे। हाँ, हाँ, इही रुख हरे। चल ता। इही हरे रे। हाँ, हाँ। चला, कति करा दारू पिए रहा? इही करा तो, ये दे करा हम पिए रहे, दे करा। शीशी बोतल। चल बता, कति मेर गड़े हे रे? इही करा त रिहिस हे। खड़े बा तो खड़े हस रे, लेकिन ओकर चिन्हा कैसे नहीं? शीशी बोतल, खोल एमन के हाथ गोड़ ला। काम पे लगा रे। उठा। मोला खाना दे दे, माँ। खोदो ना पहले, तेकर नाचबे। ए, कति खान खोदो, ज्ञान का नहीं। हेलो ला। बॉस।